जय जगन्नाथ सद्य आउटे न्यू ब्लॉक को सांग मैंने आम रेडी सामने आज जेहतु स्कूल स्कूल पढ़ी से स्कूल सार मैंने आज स्टार्ट हो सांग मैंने से सांग सब अच्छे साथ देखो आज कौट जी आज जाइए कहीं सब आज देखो गिफ्ट आनीचे गिफ्ट दबा आज आम सब पढ़े सार मैंने ହଉ ଠିକ ଅଛି ଏବେ ଯିବା ଚାଲ ହଉ ଠିକ ଅଛି ତୁ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲ ସାଙ୍ଗ ଚାଲ ଚାଲ ନେଇ ଚାଲ ହାତ ଧରି ଚାଲ ନେଇ ଚାଲ ଚାଲ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଆସିକି ପହଞ୍ଚିଲେ ସ୍କୁଲ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଆଉ ସ୍କୁଲରେ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଚାଲିଛି ସବୁ କାଜ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଚାଲିଛି ସବୁ କାଜ ସାଙ୍ଗ देखो आसिक पहुँच साथ देखो स्कूल सांग देखो जेजे साथ देखो कका यानी अनौ ना हाई गाइस देखो हाई गाइस सब बस देखो लोक सब देखो बस देखो देखो ये पब्लिक देखो देखो सब लोक बस देखो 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 मगिया मगिया देखु आम तालचेर सभा कार्य देखु सभा कार्य समस्त मो तरफ कृतज्ञता साधुवाद जनाऊँ सूचना तो मिल सारी कम सारी मुझे चाहूँगी कम सारे कारण आम सका 7 रु आसलु आज भावुली बाटर आसला बेले जो प्रेसर आम उपर सब अच्छे भावुली आज विधायक सभा जार मिहिर सार और शशि सार से प्रेसर बंचीगले आम सका 7 रु घर बाहर बीएलओ कम सेंसस कम स्कूल कम सांग देखो आम स्टार्ट है बहुत समय पर खाया सांग देखो लोक साथ प्रबल लोक साथ देखो लाइन दी सांग भक्तियुक्त प्रणाम मंचर बसी अन्य भद्रव्यक्ति निमंत्रित अतिथि जो मैंने प्राय उठिगले मो प्रिय छात्र सुशांत मो बंधु निराकार बाबू एवं आगे बसी मामा सांग देखो आमर हूँ सार आज विद्या सांग देख स्कूल सांग मैंने आती देखो देखो सांग देखो के लोक सांग देखो सांग मैंने
ସାଙ୍ଗମାନେ ଆମ ପରିସ୍ଥିତି ଖରାପ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ମେଘ ହଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଏଠି ଠିଆ ହେଇ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଜାଗା ସେ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖନ୍ତୁ ମେଘ ହଉଛି ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ପ୍ରବଳ ମେଘ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଆଉ କେন ଜାଗା ନାହିଁ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା କେହି ନାହିଁ ଲୋକ ନାହାନ୍ତି ଖାଲି ଜେଜେ ମୁଁ ଆଉ କି ଲୋକ ସାଙ୍ଗ ଠିଆ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ମେଘ ଦେଖନ୍ତୁ କେন ଦେଖନ୍ତୁ ଆମ ଗାଡ଼ି ସାଙ୍ଗରେ ଦେଖୁ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ତ ଦେଖନ୍ତୁ ମେଘ ପୁରା ତାଉ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ତ ଦେଖନ୍ତୁ A few moments later. ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଆସିକି ପହଞ୍ଚେଇଲୁ ସାରଙ୍କ ଘରେ ଯେହେତୁ ମେଘର ସାଙ୍ଗମାନେ ବହୁତ ଦୁଃଖର କଥା ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଭଗିଆ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଚାଇଛି ବହୁତ ଦୁଃଖର କଥା ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ଲୋକ ଖାଇଲେ ବେଶୀ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଖାଇବା ସାଙ୍ଗ ଦେଖନ୍ତୁ ପୁରୀ ତା ସହିତ ଆଳୁ କଷା ତା ସହିତ କ'ଣ ବୁନ୍ଦିଆ ତାକୁ ଖାଇଲେ ତାକୁ ଚକୋଲା କଷା କଷି ଖାଉଛି ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ବସି ସାଙ୍ଗ ଦେଖାଉଛି ମିଠା ଲାଷ୍ଟ ମିଠା ହେଲା